दशम स्कंद गोपलीला पंचविंश अध्याय श्री शुकोवाच। शुण राजन चूड़ामणि गोपनगरे चक्रपाणी रोहिणी नंदनर संगे दिन हरंती नाना रंगे। गोपाळे बसी एक मने इंद्रर उत्सव विधाने सकले विचारती बसी मध्य विजय ब्रह्मराशि। अशेष ब्रह्मांड ठाकुर जानती गोपंक विचार लोके व्यवहारे भावग्राही कहती नंद मुख चाहि। ए वृद्ध गोपाळे छंती जेते विश्वास करी जे जा मते यज्ञर आरंभ जे देखी कृष्ण पूछंती उपलक्षी। ए भोता तो केवल उत्सव एक कथा कह सर्वभाव तुम्भ विचार यज्ञ मते उद्देश्य जाणीबु केमते। ए यज्ञ कले हुए किस हसी कहती ऋषिकेश एणे संशय मोर मन कह ए पूजार विधान। ए गुप्त जे न कर पियर ए साधु जनक व्यवहार भाव सेवारे पूजा कही विशेष तोर पुत्र महीम। ए समदरसी जार चित्त नाही ताहार रिपु मित्र संसार चक्रे थाई जंतु अछई नाना कर्म हेतु। ए जानी न जानी फल आसे कर्म साधंती मन तोषे दैव मते फल होई जे जार कर्म बळे पाई। ए वेद पुराणे क्रिया घेनी कर्म साधंती विप्र मुनि तुम्भे साधिव कर्म मते विचारी कह तत्व मते। ए कृष्ण वचन नंद शुणी कोळे बसाई चक्रपाणी कहती शुण दामोदर पूजा करिबु सुरेश्वर। ए तार आज्ञारे मेघमाल संसारे बरसंती जल पृथ्वी जल जोग पाई अनेक शस्य उपजई। ए जीविका होई प्राणी कर तेबे से बंचिले संसार शस्य संपद घेनी जने यज्ञ करती तो समने। नाना देवता यज्ञ दाही पूजी अनेक फल पाई हेमते जे जाहार मते इंद्र को पूजंती जगते। जे जाहा मते नाना जोग करी लवंती अपवर्ग इष्ट देवता शुभ काले पूजा करती महितले। जे नर लोभ वश होई इष्ट देवता न पूजई ताहार नाही सुख लेश विपदे हुअंती प्रवेश। नंद वचन कर्णे शुणी वृद्ध गोपाळे ताहा भणी इंद्र विषये कोप करी नंद को कहती मुरारी। ए कृष्ण कहती शुण तात जगत कर्मे आत जात ए जीव निज कर्म फल भुंज रही ए शयल। कर्मर मते दुख सुख जन्म मरण हुए देख कर्मटी दुख सुख दाता विश्व संसारे बलवंता। ए कर्म हूँ नाही आन देव भोता तो कर्म पादे सेव कर्म भुजंती प्राणी कर इंद्र तो नुहई ठाकुर। स्वभावे जीवे आत जात स्वभावे संचित जगत कर्मर बळे नाना जोनि जात हुअंती कर्म घेनी। कर्म जे शत्रु मित्र होई गुरुंक प्राय दीक्षा देई समस्ते कर्म सेवा कर कहती प्रभु दामोदर। जे प्राणी निज कर्म छाड़ी अन्य जीविका करे लोड़ी दुर्गति पथ आवरती जे सने बिटपी जुवती। भोता तो शुण कर्म कथा वेद पुराणर व्यवस्था ब्राह्मण आदि चारि वर्ण जे जाह मते वृत्तिहीर्ण। वेद पुराण नित्य कर्म ब्राह्मण जन्मर ए धर्म। ए भूमि पालन सुरवंत दाने संतोष क्षत्रिवृत कृषि वाणिज्य गोरु वृत्ति वैश्य जनकर ए गति। ए ब्राह्मण पाद सेवा करी शूद्र होइबे सुखाचारी ए चारि वर्णर व्यवहार वैश्यंक मर्तटी आम्भर। सृष्टिर काले नारायण आगे संचिला तिनि गुण रजगुणरु ब्रह्मा होई पाळई सत्वगुण बही। ए विनाश काले तम गुण सृष्टिर संहार कारण ब्रह्मा विहाण मेघमाल संसारे बरसंती जल। ए जंतु जीविका तेबे होई इंद्रर प्रयोजन नाही इंद्र जे तपे बड़पण जगत विष्णुर भियाण। ग्राम पाटणा देश पुरे इंद्र को पूजिले व्यवहारे मन गहन आंब घर गोरु चराई नदी तीर। ए निर्झर जलपान करी आंब देवता बनगिरी तुम्हर यज्ञ जेबे सत कहल शुणी मात दंत। ए गोरु ब्राह्मण प्रतिपाल यज्ञ करिब गिरी तल पूजिब गोवर्धन शिर जे इंद्र यज्ञर व्यवहार। द्विगुण करी बळी भोजा सुखे करिब गिरी पूजा नाना व्यंजन षड रस पिष्टक प्रधान पायस
ଗୋରସ ରସ ସର ପୁଳି ନାନା ପିଷ୍ଟକ ଖଣ୍ଡ ଭଳି ଆନନ୍ଦେ ପୂଜା ହୋମ କରି ଋତି ଯେ ଚାରିବେ ଧୁବରି ପୂର୍ଣ୍ଣ ଆହୁତି ଯଜ୍ଞ ଅନ୍ତେ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ବେଦ ମତେ ଗୁରୁ କାଞ୍ଚନ ଜଳ ଅର୍ଣ୍ଣ ଅତିଥି ପୂଜାର ବିଧାନ ଯେ ଯାହା ମତେ ପୂଜା କରି ସୁଖେ ଭୁଞ୍ଜିବେ ନର ନାରୀ କୋମଳ ତୃଣ ଅର୍ଣ୍ଣ ସଙ୍ଗେ ଗୋରୁଙ୍କୁ ଖୁଆଇବା ରଙ୍ଗେ ପର୍ବତେ ବଳି ଭଜା ଦେଇ ସକଳେ ଅଳଙ୍କାର ନାଇ ଗିରି କରିବା ପ୍ରଦକ୍ଷିଣ ଆରାଧି ଅନଳ ବ୍ରାହ୍ମଣ ମୋର ମତେ ଯୋଗାଇ କୃଷ୍ଣ କହନ୍ତି ନନ୍ଦ ଚାହିଁ ମୁନି କହନ୍ତି ରାଜା ଆଗେ ଶୁଣିଣ ଗୋପାଳେ ଉଦ୍ବେଗେ ଏ କୃଷ୍ଣ ବଚନ ପ୍ରତିପାଳି ନନ୍ଦକୁ ଘେନି ମଧ୍ୟେ ଭାଳି କୃଷ୍ଣର ବଚନ ପ୍ରଶଂସି ମିଳିଲେ ଯେ ଯା ଘରେ ଆସି ଏ ଦିଗୁଣେ ନାନା ଦ୍ରବ୍ୟ ଘେନି କରନ୍ତି ନାନା ବାଦ୍ୟ ଧ୍ୱନି ପର୍ବତ ତଳେ ଯାଇ ମିଳି ନାରୀ ଯେ ଦିଅନ୍ତି ହୁଳହୁଳି ଯଜ୍ଞ ଆରମ୍ଭି ଗିରି ତଳେ ପୂଜିଲେ ବ୍ରାହ୍ମଣେ ଅନଳେ ବିବିଧ ମତେ ଦେଲେ ଦାନ କାଞ୍ଚନ ବସ୍ତ୍ର ଧେନୁ ବର୍ଣ୍ଣ ଦେବ ଅତିଥି ପୂଜା କରି ଭୋଜନ କଲେ ନର ନାରୀ ବିବିଧ ଅଳଙ୍କାର ନାଇ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମଧ୍ୟେ ଥାଇ ପର୍ବତ ତଳେ ପ୍ରଦକ୍ଷିଣ ଗୋରୁଙ୍କୁ ଦେଇ ଅର୍ଣ୍ଣ ତୃଣ ସକଟ ମଣ୍ଡିଲେ ଗୋପାଳେ ଦିବ୍ୟ ବସନ ରତ୍ନମାଳେ ବାଳକ କୋଳେ ଧରି ନାରୀ ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି କରି ରୋହିଣୀ ଯଶୋଦାର ମେଳେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଘେନି କୋଳେ ଶଙ୍ଖ ମହୁରୀ ନାଦ ଭେରି ମୁରଲି ନାଦେ ଗୀତ ପୁରୀ ବୁଲନ୍ତି ଗିରି ଚାରି ଦିଗେ କୃଷ୍ଣ ଆନନ୍ଦ ମନ ଯୋଗେ ଗୋବିନ୍ଦ ଯୋଗ ମାୟା ବଳେ ପର୍ବତ ଶିଖେ ବିଜେ କଲେ ଯଶୋଦା କଳେଛନ୍ତି ବସି ଗୋପ ଗୋପାଳଙ୍କୁ ଆଶ୍ୱାସୀ हे पर्वत शिखे विश्वरूपी टेकी चाहती गोप गोपी बेनी लोचन लंब भुज शिरे लागिला ग्रहराज श्याम सुंदर तनुवर्ण गोपंकु चाहि सावधान कहती होइली मु तोष आनंदे पुरु तुम्भ आसम निश्चिंत होई थाओ बने मोहर पूजार विधाने खंडिबी सकल आपद गोकुल होइब आनंद तले लंबाइबेनि भुज बळी भुंजइले गिरिराज गोपी गोपाळଙ୍କୁ ଅନାଇ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଦେଖ ପର୍ବତ ମହିମା ଯଜ୍ଞର ବଳେ ପୁଣ୍ୟ କର୍ମା ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ଟିଆଜ କିସ କରିବେ ଦେବରାଜ ଏତେ କାଳକେ ଗିରି ପୂଜା ଦିଅ ଯେ ବନେ ବଳି ଭୋଜା ହେମନ୍ତ ଦେବ ଅଛି କାହିଁ ହସ୍ତ ପ୍ରସାରି ଦଳି ଖାଇ ଇନ୍ଦ୍ରର ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ନାହିଁ ନ ଜାଣି ପୂଜ ବାଇ ହୋଇ ହେମନ୍ତ ନ ଦେଖି ଯେ ଦିନେ ବଳି ଭୁଞ୍ଜଇ ତୋଷ ମନେ ଏବେ ତୁମ୍ଭର ଚିନ୍ତା ନାହିଁ ନିର୍ଭୟେ ଥାଅ ଏହା ଧ୍ୟାଇ ଏ ଆମ୍ଭ ପୁରାଇବ ଆସ ହସି କହନ୍ତି ପିତବାସ ଏହାକୁ କର ନମସ୍କାର ଏ ଆମ୍ଭ ଜୀବନ ଠାକୁର ଏହାକୁ ଅବଜ୍ଞା ଯେ କରି ପଡ଼ିବ ନରକ ଆବରି ହେମନ୍ତ କହି ବନମାଳି ଆପଣେ କଲେ ନିଉଛାଳି ଦେଖି ଆନନ୍ଦ ଗୋପ ଗୋପୀ ନମିଲେ ପର୍ବତ ନିରୋପୀ କହନ୍ତି ଆମ୍ଭେ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖିଲୁ ପର୍ବତ କଲ୍ୟାଣ ହେଉ ନନ୍ଦ ବାଳ ରଖିବ ଏ ଆମ୍ଭ ଗୋକୁଳ ହେମନ୍ତ ପୂଜା ବିଧି କଲେ ଗୋପେ ମିଳିଲେ ରାତ୍ର କାଳେ କୃଷ୍ଣର ଚରିତ ପ୍ରଶଂସୀ ମିଳିଲେ ନିଜ ପୁରେ ଆସି ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ କହି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ वयाशिक्यां दशमस्कन्धे इन्द्रयज्ञ भंगो नाम पंचविंशोऽध्याय बोलानंदे कवार हरि हरि बोल।